ನಮಸ್ಕಾರ ಸ್ನೇಹಿತರೆ, ನಾನು ನಿಮ್ಮ ನಂಜುಂಡೇಶ್ವರ್ ಕುರುಬ್ರಳ್ಳಿ. ನಾನಿವತ್ತು ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮ ದೊಡ್ಡಬಳ್ಳಾಪುರ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿರುವಂಥ ಮಾಕ್ಲಿ ಬೆಟ್ಟ, ಇದು ಗೌರಿಬಿದನೂರಿಂದ ದೊಡ್ಡಬಳ್ಳಾಪುರಕ್ಕೆ ಬರುವಂಥ ಮಾರ್ಗ ಮಧ್ಯ ಸಿಗೋ ಮಾಕ್ಲಿ ಬೆಟ್ಟಕ್ಕೆ ನಾನು ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರ ಜೊತೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷಕ್ಕೊಂದು ಸಾರಿ ಬರ್ತೀವಿ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ವರ್ಷವೂ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇವತ್ತು ಬಂದಿರೋ ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರುಗಳ ಜೊತೆ ಅವರ ಅನುಭವ ಯಾವ ರೀತಿ ಇದೆ, ಬೆಟ್ಟ ಹತ್ತಿದ್ದು, ಇಲ್ಲಿ ಬರೋದು ಹೋಗೋದು ಕೇಳೋಣ ಬನ್ನಿ. ಕೇಳೋದಕ್ಕೂ ಮುಂಚೆ ನನ್ನ ಬಿಲ್ವಪತ್ರೆ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ನ ದಯವಿಟ್ಟು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಈಗ ಅವ್ರದ್ದು ಮನದಾಳದ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೇಳೋಣ ಬನ್ನಿ. ಇದು ಮಾಕ್ಲಿ ದುರ್ಗ ಅಂತ ನಾವು ವರ್ಷಕ್ಕೊಂದು ಬಾರಿ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ನಾವು ನಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರುಗಳು ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಚಾರಣ ಮಾಡೋಂಥವ್ರಿಗೆ ಬಹಳ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದಂಥ ಸ್ಥಳ. ಆಮೇಲೆ ಒಂದು ಭಕ್ತಿ ಭಾವಕ್ಕೂ ಕೂಡ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದಂಥ ಸ್ಥಳ. ಮೇಲ್ಗಡೆ ದೇವಸ್ಥಾನ ಮಾಕ್ಲೇಶ್ವರ ಅಂತ ದೇವ್ರಿದೆ. ಅದು ಬಹಳ ಇತಿಹಾಸ ಪ್ರಸಿದ್ಧ. ಅಂದ್ರೆ ಹಳೆ ಕಾಲದ ದೇವರು ಅಂದ್ರೆ ಯಾರು ಈಗ ಜನಸಂಪರ್ಕ ಕಮ್ಮಿ ಅದಕ್ಕೆ, ಹಂಗಾಗಿ ಭಕ್ತರು ಇದ್ದಾರೆ, ಹಂಗಾಗಿ ಅದಕ್ಕೆ ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಅವಾಗ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಒಂದು 6 ತಿಂಗಳು ವರ್ಷಕ್ಕೊಂದ್ಸತಿ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ನಾವು ಬಂದು ದೇವ್ರ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ದೇವ್ರು ಬಹಳ ಶಕ್ತಿಯುತವಾಗಿದೆ, ಹಾಗಾಗಿ ನಮಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗೈತೆ. ಬೆಟ್ಟ ಹತ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬಹಳ ಒಂದು ವಿಶೇಷ ಇದು ಏನಂದ್ರೆ ಬಹಳ ಕಡ್ದಾಗಿದೆ. ಆದ್ರೆ ಬೆಟ್ಟ ಹತ್ಬೇಕಾದ್ರೆ ಯಾವುದೇ ತರವಾಗಿ ಒಂದು ಸುಸ್ತಾಗ್ಲಿ ಏನಾಗ್ಲಿ ಏನು ಅನ್ಸಲ್ಲ. ಆರಾಮ್ಸೆ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀವಿ, ಏನು ತೊಂದರೆ ಆಗಲ್ಲ. ಅಕಸ್ಮಾತ್ ಆಮೇಲೆ ಬೆಟ್ಟ ಹತ್ತಿ ಇಳಿದು ಬಿಟ್ರೆ ಮೈ ಕೈಗೆ ವ್ಯಾಯಾಮ ಆಗುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ಬೆಟ್ಟದಿಂದ ಸುತ್ತ ಇರೋಂಥ ಈ ಪ್ರದೇಶ ಎಲ್ಲ ನೋಡಿದಾಗ ಬಹಳ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಾಣುತ್ತೆ. ಒಂದು ಗಿಡಮೂಲಿಕೆಗಳು ಇರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಒಂದು ಜಾಗ. ಇಂಥದ್ದೇ ಅಂತ ಹೇಳಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಎಲ್ಲಾ ತರದ್ದು ಗಿಡಮೂಲಿಕೆಗಳು ಈ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿ ಉಂಟು. ಒಳ್ಳೆ ಬೆಟ್ಟ, ಒಳ್ಳೆ ವಾತಾವರಣ. ನೀವು ಒಂದ್ಸತಿ ಬಂದು ಹೋಗ್ಬೋದು. ನಾವು ಉಳಕಡಿ ಬೆಟ್ಟದ ಅರ್ಚಕರು. ಇಲ್ಲಿಗೆ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡು ಮಾಕ್ಲಿ ದುರ್ಗಕ್ಕೆ ಹೋಗೋಣ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು ಯಾವಾಗೂ. ನಾವು ಒಂದು 3-4 ವರ್ಷದಿಂದ ಒಂದು 4 ಜನ 5 ಜನ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ವರ್ಷಕ್ಕೆ ಒಂದು 2-3 ಸಲಿನೂ ಬರ್ತೀವಿ. ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನೈಟ್ ಒಂದು ದಿನ ಇದ್ವಿ. ಮಾಕ್ಲಿ ದುರ್ಗ ಅಂತ ಈಶ್ವರಪ್ಪನವ್ರೆ ಇಲ್ಲಿ. ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ತ್ಯಾಮಗೊಂಡ್ಲಿಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಬಂದು ಕರ್ಕೊಂಬಂದ್ವಿ ಒಂದ್ಸರಿ. ಅವರು ಇವಾಗ ಹೋಗೋಣ ಅಲ್ಲಿಗೆ ಮಾಕ್ಲಿ ದುರ್ಗಕ್ಕೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಕೇಳಿರೋ. ನಾವು ಅವ್ರನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಒಂದು 3 ಸರಿ ಅವ್ರ ಜೊತೆಗೂ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಇಲ್ಲಿ. ಇವಾಗ ನಾವು ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡ್ಗಳು ಕುರುಬ್ರಳ್ಳಿಯಿಂದ ನಂಜುಂಡಪ್ಪನವರು ಅಂತ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡ್ಸು, ನನ್ನ ಮಗ ಎಲ್ಲ ಬಂದು ಮಾಕ್ಲಿ ದುರ್ಗದಲ್ಲಿ ಏನೋ ನಾವು ಸರಿ ಪ್ರಸಾದ ಮಾಡ್ಕೊಂಬಂದು ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಈಶ್ವರಪ್ಪಂದು ಎಲ್ಲ ಅಭಿಷೇಕ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ. ಈ ಬೆಟ್ಟ ಯಾಕಿಷ್ಟ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಚಾರಣರಿಗೆ ಒಳ್ಳೆ ಇದು ಸಂದೇಶ ಕೊಡುತ್ತೆ. ಬೆಟ್ಟ ಕಡಿದಾದ ಇರೋದ್ರಿಂದ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಅನುಭವ ಅಂದ್ರೆ ವಯಸ್ಸಾಗಿರೋ ಬರಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಮಕ್ಳು ಮರಿನೂ ಬರಕ್ಕಾಗಲ್ಲ. ಮಳೆ ಬಂದಿದ್ದು ಜಾರಿಕೆ ಬೆಕ್ಕಂತೂ ಕಷ್ಟ. ಆದ್ರೆ ವಯಸ್ಸಾಗಿರೋಂಥವ್ರು ಭಕ್ತಿನೇನೋ ಮನ್ಸಿದ್ರೆ ಬರ್ಬೇಕು. ಆಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದೇನಪ್ಪಾ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಸುತ್ತು ವಾತಾವರಣ ಎಲ್ಲ ಚೆನ್ನಾಗ್ ಕಾಣುತ್ತೆ. ಆಮೇಲೆ ಒಳ್ಳೆ ಗಿಡಮೂಲಿಕೆ ಇರೋಂತ ಮಾಕ್ಲಿ ಬೆಟ್ಟ ಇದು. ಅದರಿಂದ ಆ ಗಾಳಿ ನಮ್ಗೆ ಇದಾಗುತ್ತೆ. ಆ ನಗರ ಅವಾಗೆ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಒಂದು ಹೇಳಿ ಮಾಡಿಸಿದ ಜಾಗ. ಚಾರಣ ಪ್ರಿಯರಿಗೆ ಉತ್ತಮವಾದ ಜಾಗ, ಬರ್ಬಹುದು ಎಲ್ಲಾರು. ನಾವು ಹಿಂಗ ಬರ್ತಾ ಇರ್ತೀವಿ ವರ್ಷ ಸ್ನೇಹಿತರು ಎಲ್ಲ. ನಾವೆಲ್ಲ ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಏನೋ ತಂದಿರೋ ಪ್ರಸಾದ ತಿನ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇರ್ತೀವಿ ಸರ್. ನೆಮ್ಮದಿ ಇರ್ತದೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಹೋದ್ರೆ. ಜೀವಕ್ಕೂ ಸ್ವಲ್ಪ ಇದು ಸಿಗ್ತದೆ, ಆರಾಮಾಗಿ ಬಂದು ಹೋಗ್ಬೋದು. ದೇವಸ್ಥಾನ ಎಲ್ಲ ಹಳೇ ಕಾಲದ್ದು ಚೆನ್ನಾಗಿದ್ಯಾ? ಚೆನ್ನಾಗಿದೆ. ಲಿಂಗೇಶ್ವರ ಒಳ್ಳೆ ವಾಟರ್ ಸಾಕತ್ತಾಗದೆ ಇಲ್ಲಿ. ಬಂದು ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೋದು. ನಾವು ಸ್ವಾಮಿ ಹತ್ರ ಒಂದು ಪ್ರಸಾದನ ಕೇಳಿದೀವಿ. ಕಾರ್ಯ ನಡೆಸ್ಕೊಟ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಪ್ರಸಾದ ಎಲ್ಲ ಮಾಡಿ ಪೂಜೆ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನೋಡೋದಕ್ಕೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆ.
ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमान् भवन्तु वाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वबोधदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिं मनोधिपतिं शिवो मे अस्तु सदा शिव शुद्धोदकेन स्नापयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमृतात् दिव्य परिमलगन्धं धारयामि गन्धद्वारा दुरादृष्टपुष्पाग्रीषिणी ईश्वरी सर्वभूतानां तामि वक्वयेष्ये मये सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमृतात् आप्यायस्व समेतु ते विपदत्सो मरुष्णयं भवा वाजस्य संगते विकरोपिणी श्री सांबाय नमः क्षीरेण स्नापयामि दधि क्रावण्ण आकार संपुष्ट रस्वस्य वाजिनः सुरभिनमुखाग्र आयोगं शितार्षतो निकरोपिणी श्री सांबाय नमः दध्ना स्नापयामि शुक्रमसि ज्योतिरसि देवो वसवितोत्मनत्व चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः निकरोपिणी श्री सांबाय नमः कृतेन स्नापयामि मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माद्रीहीन सन्तोषदेहि मधुनक्तमुतोषतो मधुमत्वादितं रजः मधुद्यौरस्तु नप्तितः मधुमानो वनस्पतिर्मानस्तु सूर्यः माद्वीर्नावो भवन्तु नः लिङ्गरूपिणी श्री सांबाय नमः मदना स्नापयामि स्वादपवस्व दिव्याय जन्मने स्वादमित्राय वरुणाय वायुवे बृहस्पतये मधुमादाभ्यः लिङ्गरूपिणी श्री सांबाय नमः शर्पया स्नापयामि प्रकाशमुचनेव भुवान देव देवानां विभक्ति मयूरतश्रुतिबन्धुः पदा वरावो व्येतिरेवन्नो लिङ्गरूपिणी श्री सांबाय नमः कदलीफलरसेन स्नापयामि प्रत अश्विनी पवमान देजुवो दिव्या स्फुटकन्वय सादरी मणिपान्तरुषयः पाणिवोपक्वयेष्य शिवलिङ्गरूपेण द्राक्षारसेन स्नापयामि प्रत अश्विनी पवमान देजुवो दिव्या स्फुटकन्वय सादरी मणिपान्तरुषयः लिङ्गरूपिणी सांबाय नमः गर्जरसेन स्नापयामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमृतात् लिङ्गरूपिणी सांबाय नमः उर्वारुकरसेन स्नापयामि पवित्रं ते युक्तं ब्रह्मणस्पति प्रभुर्गात्राणि पर्येषु विश्वतः लिङ्गरूपिणी सांबाय नमः आम्लोदकेन स्नापयामि अन्नं ब्रह्मेति वचनात् अन्नदैव कल्जिमानि भूतानि जायन्ते अन्नेन जातानि जीवन्ते अन्नं विजन्ति इति लिङ्गरूपिणी सांबाय नमः परमान्नेन स्नापयामि अभिषेकं समर्पयामि न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः परेण नाकं निहितं गुहाय विभ्राजते यज्जतयो विशन्ति वेदात विज्ञान सुनिश्चितार्थाः संन्यासयोगाद्यतय शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतत्वरिमुच्यन्ति सर्वे अगनं विपात्मं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमद्यतदुष्टकं तत्रापि दहरे गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तसुतसुभाषितव्यं यो वेदादौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः अस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः
गुरुदेवो महादेवो गुरुदेव सदाशिवः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। आदित्य परम पुरुषस्य ये च रुद्रो देवता अग्नि क्रतुचरमाया विष्टिकाया कुंशतरुद्रे ये जपाभिषेके च विनियोगः सकलस्य रुद्राध्यायस्य श्रीरुद्रो देवता एका गायत्री छन्दः दुष्टुपस्तिस्रः पत्तयः सप्तानोष्टो बोध्वे जगद्यो परमेश्वरी ऋषिः साम्ब सदाशिवो देवता परमेश्वर प्रीत्यर्थे शतरुद्रे ये जपाभिषेके च विनियोगः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमास्यात्मने तर्जनीभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरोधपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वकत्रात्मने करतलकरवृष्टाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः दर्शपूर्णमास्यात्मने शिरसे स्वाहा चातुर्मास्यात्मने शिखा एव षटो निरूढपशुबन्धात्मने कवचाय ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वषटो सर्वकत्रात्मने अस्त्राय वटो ओम भूर्भुवः स्वरो विदिग्बन्धः ध्यानम्